अस्सलाम वालेकुम दोस्तों, सिक जन सदा मलूक सफ़र में आवां जो पंहिंजो वफ़ा साबिर सिंधी। दोस्तों, प्यार जन पंध में रवां जी समातन जी नज़र कजे तो महबूब दोस्त ख़ालिद सुमर जो महबूब गज़ल। पोइ बि पुछी थी पाछो लन खां हेल विछोड़ो कंहिंजो थींदो, अक जे हेठां दूर लकनि में जीवन टोड़ो कंहिंजो थींदो। मेड़ण वेंदी रिण में आहीं सिण जूं काठियूं या अख जूं ॻाल्हियूं, कुझु त ॿुधाए वन तूं मूंखे तोसां जोड़ो कंहिंजो थींदो। हेल पराई थी वेंदे तूं हेल पखाली तुंहिंजो थींदो। हेल पराई थी वेंदे तूं हेल पखाली तुंहिंजो थींदो। परणे खां पोइ सोची थी अबाणो लोहड़ो कंहिंजो थींदो। तो बिन रातियूं सीने कातियूं सहंदसि हा पर सहंदसि कीमां। तो बिन रातियूं सीने कातियूं सहंदसि हा पर सहंदसि कीमां। चांटो की सां गॾु छिणियल ही गल जो ॻोड़ो कंहिंजो थींदो। सिगरेट फुले जा जोभन मुंहिंजो सड़ंदे सड़ंदे गुज़रे जे ही। सिगरेट फुले जा जोभन मुंहिंजो सड़ंदे सड़ंदे गुज़रे जे ही। छापो चवंदे माण्हू पुछंदा ॾिस ही पोड़ो कंहिंजो थींदो। हेल अञा तूं ख़ालिद जी हुए हेल पराई थी वेंदे। हेल अञा तूं ख़ालिद जी हुए हेल पराई बि थी वेंदे। तुंहिंजो ॾिनो हो सूमरे खे सा दर्द विलोड़ो कंहिंजो थींदो। पोइ बि पुछी थी पाछो लन खां हेल विछोड़ो कंहिंजो थींदो। अक जे हेठां दूर लकनि में जीवन टोड़ो कंहिंजो थींदो।